जाई बलो, पानिया गी चलियां दो जनियां। ओ पानिया गी चलियां दो जनियां, पानिया गी चलियां दो जनियां। मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चुंबे तकिया चढ़दी। मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे गाठिया चढ़दी जो। दोस्तो, एह् प्हाड़ी संस्कृति दे उप्पर आधारित जेह्ड़ा अस डोगरी गीत सुना करदे हे। सचमुच परानियें नारें गी जिसलै पानियै दे द्रोगड़ां चुक्कियै चलने पौंदा हा ते हिकड़ू ते गड़बड़ांदे हे, पर अज्जकल घर घर नलके लग्गे दे, अज्ज टूटियां गै खोह्लनियां, हिकड़ू ते गड़बड़ाई जंदा पराने बजुर्गें दा, जि'नें अपने बेल्लै पानी द्रोगड़ा चुक्की दियां न। इक नूंह् बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, मेरा नाम रितु ऐ। रितु जी, जिसलै जिक्र होआ दा ओह् हिकड़ू गड़बड़ होंदा हा, ते ओह् ते पराने बजुर्गें दा होंदा हा, जि'नें दो दो द्रोगड़ां चुक्कियै ते उब्बड़ खाब्बड़ रस्ते हे। अज्ज ते टूटियां गै मरोड़नियां, पर ओह् बी टैमा सिर सवेरै सुत्ते दे निं उठोंदा। केह् आखना चांह्दे ओ अज्जै कल्लै दी न्यूएं दे बारे च? सुत्ते उट्ठने दी कोई गल्ल निं ऐ, कोई टाइम टेबल ही निं ऐ कि हां जी, इस टाइम दा पानी आना ऐ, जां अस कोई शामीं टूटी खोह्ल्लियै रक्खो तां बी निं पता लगदा कि पानी आ दा, सवेरे बी आन करियै रक्खो ते कोई पता निं। कसूर पानी आह्लें दा? पानी आह्लें दा, इक लाइट आह्लें दा। प्रॉब्लम ते हद्द कोला ज्यादा ऐ। अगर पानी रातीं 4 बजे, सवेरे 4 बजे आवै तां नूंहां क्या उठी लैङन? नेईं, नूंहां ते उठदियां न, साढ़े बच्चे सवेरे 6 बजे सवेरे स्कूल बस आंदी ऐ, ऐसी कोई क्हानी निं ऐ कि पंगा सवेरे पेई गेदा उठना। ओह्का, जिसलै स्कूल जल्दी खु'लदा। स्कूल जल्दी खु'लदा। नेईं, इ'यां ओह् ते थुआढ़े आह्ली गल्ल ऐ, संडे आह्ले दिन ते पूरा रिलैक्स होंदा कि जेह्ड़ा इ'यां 4 बजे उट्ठना जां 4:30 बजे, ते फिर ते इ'यै होंदा कि चलो 7 बजी जान बिस्तरे पर ते इक गल्ल साढ़े डोगरें दे बिच इक बड़ी आखदे हे और सुनदे बी अस, दिखदे बी आए। हां जी। साढ़ियां माता जेह्ड़ियां न बजुर्ग, ओह् 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उठदियां हां ते न्हाई धोइयै गिद्धी पाइयै, मतलब सुच्चम करियै चौंकै जंदियां हां, आखदे अन्नपूर्णा वास करदी ऐ जित्थै सुच्चम होऐ। हां जी। अज्जकल आह्लियां अक्खां मलदी मलदियां कुतै खसम चाही दा कप्प देऐ तां ते ठुंदा, ते नेईं ठुंदा गै निं। जे ओह् चाही दा कप्प देङन ते ठुआलङन ते तां नाश्ता थ्होग। अज्जकल आह्ली नूंहें बारे च केह् आखना चांह्दे ओ? नेईं, नेईं, ओह् ते डिपैंड करदा कि अगर नूंहां देआ दियां उ'नेंगी ते ओह् बी चांह्दियां कि साढ़े हसबैंड बी देन सानूं। अज्जकल ते कोई ओह्कड़ा सिस्टम निं रेह्दा। पैह्लें बड़ी रिस्ट्रिक्शन होंदियां हियां कि जी पति देव पैह्लें उठङन ते सवेरे चाह् दा कप्प निं चाहिदा। जी। अज्जकल ते कोई निं, अज्जकल इन्ना प्रेम कन्नै रौंह्दे न सारे, कोई सिस्टम ही निं ऐ कि ओह् देङन ते में, जेह्ड़ा पैह्लें उट्ठै ते उ'ऐ देई ओड़ै। मता उ'ऐ उठदे न अज्जकल। नेईं, हां, ओह् बी थुआढ़ी गल्ल स्हेई ऐ, उठदे बी हैन, पर में चाह् निं पींदी ऐ। ते नेईं, नेईं, ओह् निं ऐ कोई बी, चाह् शाह् दा कोई निं, पर थोह्ड़ा इ'यां, कम्म धंधे दी शुरुआत। हां जी, कम्म धंधे दी शुरुआत कि सवेरे मार्निंग च उट्ठना, सारें गी जगाना, बच्चें गी थोह्ड़ा अलर्ट करना कि उट्ठो, टाइम होई गेआ। अज्जकल आह्ले लाड़े बी जेह्ड़े ना खसम न, ओह् बी रानियां बनाइयै रानियां बनाइयै रक्खे। हां जी, हां जी। सच्च गल्ल ऐ। ओह् ते ऐ।